मन पापना पंथे जता अधवचेथी पाछो वाळजो। तारा विना जगत में मारू नथी कोई बहुचरा। बुड़तो बचावा बाळने उकड़े चढ़ीने आवजो। पापना पंथे जता अधवचेथी पाछो वाळजो। तारा विना जगत में मारू नथी कोई बहुचरा। बुड़तो बचावा बाळने उकड़े चढ़ीने आवजो। रम्यं शुचो वनप्ति सर्वशोभ्य अपामधुचा संकरायुधा पंचामृत मया नित्यस्थानार्थं प्रतिक्रियतां। नवनीत समुत्पन्न सर्वसन्तोषकारितं रथ प्रदस्यामि स्थानार्थं प्रतिक्रियतां। यशस्थानं समर्पयामि तुंगभद्रा सरस्वती गंगाश्च यमुना तोय मया स्नानं वस्त्रं समर नवनीत कंदुडीयुक्तं त्रिगुणं देवतामय उपविश्यमया दत्तं गृहाणां परमेश्वर। समरभयान તમે ચંદનના ચાંદલા કરો પાંચે જગ્યાએ અને તમે કંકુના કરો। નાશાદેવ રમક્તિગમ કરધરે વેણુ કરે કંકરમ ઓમ જયતે ગોપાલ ચૂડામણિ। ગંધમ સમર્પયામિ કરે સર્વ અક્ષતાન સમર્પયામિ અક્ષતાન સમર્પયામિ અક્ષતાન સમર્પયામિ માલ્યાદિની પુષ્પાદિની સમર્પયામિ કરે મયા નાની પૂજા પુષ્પાદિ प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि। समुच्चये सततसोत्रितां भक्तितो मया जननी गृह्यतां पुष्पमर्पितं। चन्दनमेव च नानाविधप्रकारेण क्रियतां परमेश्वरं समेते सिन्दूरं। बालाबहुचरे दिव्यै नमः। तेजोमय दीपं दर्शयामि दीपं दर्शयामि। खड़े पाणी जागो शर्करा खंड गाद्यादीं तथि क्षीर घृतानि च आहार भक्ष भोजन च नैवेद्य प्रतिगृह्यताम्। आसादित अमृतमय नैवेद्यं निवेदयामि। जलेन नमः हरिं उदराय नमः हरिं समानाय नमः। एक चमची पानी को मध्य जलम समर्पयामि। तुम्बा समस्त संघ परिवार वाळानी बહુ ઊંડનીદાર અને અમારા સમસ્ત જ્ઞાતિ વર્ણના અમારું જે આખી સમાજ છે એ સમાજની પણ ઉન્નતિ થાય। ગૌરી સુતાય ગણનાથ નમો નમસ્તે। માતાજીની પ્રાર્થના કરો। અરુણાગિર જ્વાલય રચિત શવકાશાન નમઃ। જીવરાયણા કૃષ્ણના પ્રભાવના કળશને હાથ ધરાવો। हेमा रुपयादि समृद्धं ताम्रजं सुधरं कलश द्रोत कल्मा संचिद्रवर्ण निवर्जितम्। एक चमची पाणी अपान पारे सोमस्कं वन्दे वरुणां सागरं सपरिवारं कैलं चक्रं ध्यायामि चित्तं त्रिवारिकेलं नमः। पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि अर्घ्यान्ते आचमने जलं समर्पयामि। अपां वन्दे वरुणाय नमः। सर्वोपचाराः देना समाधि राखो। देवदानव संवादे मध्यमाने महोदधि उत्पन्नो पुण्यावाच यावत् त्वं तावत् त्वं सतिरो हाथ हाथ उठाकरी शुभ्र शीशा पाणी स्वर्णपूर्ण कलशम दीर्घानागान दिगंतर विष्णुपदानी च तेना यो प्रमाणेन पुण्य पुण्यः दीर्घमावृत्ति प्रवंदो प्रवंदो तेना यो प्रमाणेन प्रवंदो प्रवंदो तेना यो प्रमाणेन पुण्य पुण्यः दीर्घमावृत्ति
दीर्घानागान दिवे दिवे विष्णुपदानि च तेनाय प्रमाणेन पुण्यपुण्यां दीर्घमायुषे भ्रवन्तो तेन તમે બેન કપાળ ઉપર અડાડો નમસ્કુર્વાણાય આશીર્વચન ઉપેક્ષમાનાય અદ્ય કરિષ્યમાણ સંકલ્પોક્તા તમારો અભિષેક થાય છે રાજ્ય આપી છે ઓમ ગૌ શાંતિ વિશ્વેદેવા શાંતિ બ્રહ્મ શાંતિ સર્વતો શાંતિ શાંતિ દેવ શાંતિ સામા શાંતિ રેતિ યતો યતઃ સમીહસે તતો નો અભયં ગુરુ સન્નઃ ગુરુ પ્રજાભ્યો ભયન્નઃ વસુભ્યા केतवे नमः हरिं ईश्वराय नमः हरिं उमाय नमः हरिं अग्ने नमः हरिं अदभ्यो नमः हरिं मृत्युवे नमः हरिं नारायणाय नमः हरिं इंद्राय नमः हरिं इंद्राणिये नमः हरिं प्रजापतये नमः हरिं सर्पेभ्यो नमः सरस्वती गंगाश्च यमुना तोय મૂકી દો લોટો મૂકી દો સુરક્ષેષ્ઠમ ચંદનમ પ્રતિગૃહ્યતામ કામશંભવ કુંકુમે અક્ષતા ચ સુરક્ષેષ્ઠ કુંકુમાત્તા શિશોભિતા મયા નિવેદિતા ભક્ત્યા ગૃહારં પરમેશ્વર સુવાસંતમેવ ચ નારાયણ પ્રકારેણ પ્રિયતામ પરમેશ્વર સકલ સૌભાગ્યમ સમર્પણજો વિશેષ સ્થાપ્ય મયા પરી કેપ્ટન न मम पानी मूकी दो यथा देवमस्तु हरिं चंद्रमसे स्वाहा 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 हरिं भूमाय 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 स्वाहा हरिं अग्निवाय शून्यपे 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 स्वाहा त्राहि मां शरणागत जन्म मृत्यु जरा व्याधि पीडितं कर्म बंधने स्वाहा अघोराय नमः फरी पाणी चाली राखो कृतस्य कर्मणा केचा देवेर मशुराक्षयकारि भूरि किंचा हवेषु चरितानि तवाद्भुतानि सर्वेषु देव सुरदेव गणाधिकेषु हेतो समास्त जगतां त्रिगुणापि दोषे नग्नायसे हरिहरादिविरब्धपारा सर्वाश्रया किलमिदं जगदंशभूता मव्यावृता हि परमा प्रकृति स्वमध्य स्वाहा बहु महालक्ष्मी प्रसन्नोस्तु ते दिवीर्ये तस्मिन् दुरात्मनि शूरारि बले च दिव्या कान्तोष्टुवो प्रणति नम्र शिरोधरांसा वाग्मी प्रहस फलोकोद्गमचारु देहा देव्यायया तदभिधा जगदात्मसाक्षा देवगणाधिकेषु हेतो समास्त जगदांत्रिगुणापि दोषे नग्नायसे हरिहरादिविरब्धपारा सर्वाश्रया किलमिदं जगदंशभूता मव्याकृता हि परमा प्रकृति स्वमाद्यक्षायसे त्वदेव जनेषु दाच या मुक्तिहेतुरविचिद्य महाप्रदाद मभ्यससे सुनियते इन्द्रतत्त्वसारे मोक्षार्थिभिः विनिर्रसमस्तदोषे विद्यासि सा भगवती परमाहि देवी शब्दात्मिकाशु मंगलेषु सानिधान मुद्गीतरम्य पदपाठवदां च साम्ना देवी त्रयी भगवती भवभावनाय वार्तासि सर्वजगतां परमान्द्रिहन्ते मेधासि देवी विदिता किल शास्त्रसार दुर्गासि दुर्ग भवसागर नौर संगत सदद्य वियन्न सत्य प्राणानुमोच महितव तेजीते ते जीव्यते तु पितान्तकदर्शनेन देवी प्रसीद परमा भवत् रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणे तच्छ्रेयास्मया ख्यातं यथावत् कथयामि ते स्वाहा बहुचरम्
देवी जननी परा त्वय त्वं त्रायते विश्वते शुच्यते जगत् पाल्यते सर्वदेव विशिष्टो सृष्टि रूपादौ स्थिति रूपाच पालने तथा संविति रूपाते जगतस्य जगन्मये मारुतिज्य सर्वस्य गुणत्रय अभिभाविनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रि चदारुण तमीश्वरी तमस्वरा बुद्धि लक्षण लज्जा पुष्टि राग देगी चकलनी तथा शंखिनी चापिनी बाण पुष्टि परिधाविदा या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेति अपि दीयते नमस्तस्याय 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 नमो नमः या तस्याय नमस्तस्याय नमस्तस्याय नमो नमः या देवी सर्वभूतेषु निन्द्रारूपे संस्थिता नमस्तस्याय नमस्तस्याय संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपे संस्थिता या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपे संस्थिता या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपे संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपे संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या नमस्तस्याय नमस्तस्याय नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण तस्याय नमस्तस्याय नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः स्तुता असुरे पूर्वं विष्णुभियन्तु चापत या साम्प्रतं चोच्यते कितापिते रश्माभिरीशा च रुद्रे नमस्यते या च स्मृता तत्क्षणमे हन्तिना सर्वापदो भक्ति विनम्र मूर्तिभिः ब्रह्मा मुरारे श्रीपुरांतकारे भानो शशेभो महिषुतो बुधश्च गुरु च शुक्र शनि राहु केतव सर्वे ग्रहा शांति करोपि नित्यम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्याय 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 नमो नमः मयूर कुकुट वृत्ते महाशक्ति धरणे कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते बहुचर मात की जय खम्मा खम्मा रे बहुचर माता मारी हूँ तो प्रेम हो तारे तारे आरती सत्य स्वरूप तारो वास मारी हूँ तो प्रेम हो तारे तारे आरती मारी तारा दर्शन करता पापी पावलदा भावे मारी भक्ति करता आनंद मंगलदा तारा भक्तो ने पापो ने सवास मारे हूँ तो प्रेमी हो तारो तारे आरती अम्मा हमारे बहुचर माँ हमारे हूँ तो प्रेमी हो तारो तारे आरती अम्मा हमारे कुलदेवी माँ हमारे हूँ तो प्रेमी हो तारो तारे खम्मारे बहुचर माँ हमारे हूँ तो प्रेम हो तारो तारे आरती रे आलू कपूर मूकी देजो कपूर मूकीने उतारो अंदर कपूर मूकीने मूकी देजो मृदे आरवे भवम भवावे सविधम नभावे मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडाध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय हतलोरी सर्वमंगल मंगले शिवे सर्वाधिके शरण्ये ब्रह्मके गौरी नारायणे नमोस्तुते अमृतवाणी मां स्वर्ग मृत्यु पाताल वास सकल तारो मां बार करी संभार कर जालो मारो मां बार करी संभार कर जालो मारो मां प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि विश्वं हरे अखिल मुदलाय नमः हरिं समानाय नमः एक बार पानी मुको मध्य जलम समर्पयामि समानाय स्वाहा
4 વાર પાણી મૂકો પરબ્રહ્મણે મધ્ય જલમ સમર્પયામિ ઉત્તરપક્ષલમ સમર્પયામિ હસ્તપ્રક્ષલમ સમર્પયામિ મુખપ્રક્ષલમ સમર્પયામિ કરોદવર્તનાર્થે ગંધમ સમર્પયામિ મુખવાસાર્થે પુંગીફલતાંબુલે જળગર્વક્ષિરા પરિકલ્પયામિ ઉદો ઉદો ભવાની માં ઉદો ઉદો બહુચરમાં ઉદો ઉદો માતંગીમાં ઉદો ઉદો કુળદેવી માં ઉદો ઉદો ગોત્રજમાં ઉદો ઉદો બહુચર માતકી હરિમ વ્યાનાય સ્વાહા હરિમ ઉદાનાય સ્વાહા હરિમ સમાનાય સ્વાહા શ્રી બહુચર માતકી જય શ્રી બહુચર માતકી જય हासे भयंकर वड़ी मन ना उतापो मां पाहियो भगवती भव दुख तापो આ રંખને ઉગરવા નથી કોઈ યારો જન્માંદ છું જનની હું ગ્રહી બાળ તારો નાશુ સુનો ભગવતી શિશુના વિલાપો मां पाहियो भगवती भव दुख तापो जमो जमाडू मा भावन भोजन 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 पीरस्यो में तो थाळ मावडी वेले रावजो जमो जमाडू मा भावन भोजन पीरस्यो में तो थाळ मावडी वेले रावजो જેમના સન્માન માટે કનૈયાલાલ રમણલાલ ચોખાવાળા પરિવાર પધારશે. કનૈયાલાલ રમણલાલ ચોખાવાળા આજના યજમાનશ્રી પરિવારનું સન્માન માટે પધારશે. શ્રી રાજકાવાડા જિલ્લા મોગમોદી જ્ઞાતિ સમાજ સંઘ મહોત્સવ મહાસુદ પાંચમ વસંત પંચમી હવન તથા ભોજનના યજમાન શ્રી અશોકકુમાર કાંતિલાલ ચોખાવાળા પરિવાર ભક્તે શ્રી નિલેશકુમાર અશોકકુમાર ચોખાવાળા આપ સર્વેનું અહીંયા હાર્દિક હાર્દિક સ્વાગત કરે છે. મોદી પરિવાર પધારશે.
શીઘ્ર ગ્રુપના સૌ મિત્રો આજના યજમાન પરિવારના સન્માન માટે બનાવશે. સન્માન માટે મોતીબેન મહાસુદ પાંચમ ભૂષણ પંચમી ભુવન તથા ભોજનના દાતાશ્રી એવા શ્રી અશોક નેહાબેન નિલેશકુમાર ચોખાવાળા, રિયા નિલેશકુમાર ચોખાવાળા, સુવરા નિલેશકુમાર ચોખાવાળા, ફર્મ નેમ કનૈયા ઓટો પાર્ટ્સ, જમાઈ શ્રી કમલેશભાઈ જિલ્લાના ઉત્સાહમાં વધારો કરી સાથ સહકાર આપવા બદલ રાજકાવાડા જિલ્લા વહીવટી કમિટી આપણો ખૂબ ખૂબ આભાર આપે છે, માને છે અને મા બહુચર આપણી દરેક મનોકામના પૂર્ણ કરે તેવી શુભેચ્છા પાઠવીએ છીએ. બોલો શ્રી બહુચર માથી કી જય. યજમાન પરિવારશ્રીને ભોજન લેવું હોય તો લઈ શકે છે.